सब कोई के नमस्कार प्रणाम। हम भोजपुरी गायक चांद प्रेम यादव। आज बहुत खुशी की बात बा, आज हमारे सॉन्ग जो सुना तनी बड़ा जल्दी रिलीज होने वाला बा भैया। कल सुबह के टाइमिंग लागल बा 6 बजे और मनोरंजन फिल्म से रिलीज होता। एल्बम के नाम हो गाँव के शिवलवा पर जइहे रे सोनवा। हमरा सा ना पूरा विश्वास बा भाई, सबको एक बार शेयर करी है गाना के, सबको शेयर लगो यह भाई एक बार। सबको शेयर लगो यह भाई एक बार। छोट भाई खातिर हम लोगों सबसे है चाह, सबको एक बार शेयर लगो यह भाई। रिंकू भाई बहुत खुश बानी, आप लोग ऐसा ही प्यार दुलार छोट भाई के देते रहे। सब भाई एक बार शेयर लगो यही भाई, सबको से रिक्वेस्ट बा बड़ा जल्दी आप लोग के बीच में जाए। कल सुबह की टाइमिंग लगा दिले बनी लगवाबल बा और बड़ा जल्दी सुने ला मिली आप लोग के गाना। पुजारी ही बाबा दुआरी करई है जली तू हलवा गे। सब कोई शेयर लगावा भाई, सब कोई शेयर लगा है लाइव के और बड़ा जल्दी आप लोग के सुने ला मिली। सब कोई शेयर लगा है भाई, सब कोई शेयर रिक्वेस्ट बा, सबको एक बार शेयर लगा है भाई खातिर। मनोरंजन फिल्म से रिलीज होता भैया और एल्बम के नाम है कुछ नाम रखा गया बा ताकि गाना बजता का कारण ना बोल पाओ तनी। देवघर गांव के शिवलवा जइहे रे सोनवा, गाना के नाम बा भैया। गांव के शिवलवा जइहे रे सोनवा। हमरा सा पूरा विश्वास बा कि रोज सबके अच्छा लागे भाई खातिर भाई। और हम बड़ा जल्दी पटना आवे वाला बानी, अभी हम धनबाद में बानी। राकेश पुजारी सचिना से तो हो छुपा के जइहे नजरिया गे। राहुल रिंकुरी देश से तो हो छुपा के जइहे नजरिया गे। चला करे नीला भूखल बार सावन के सोहबरी हगे। चला करे नीला सबको एक बार शेयर लगो यह भाई, सबको के प्रणाम बा हमरा तरफ से।